जग की जननी है माता मरिया, हर दिन हर पल तुझको। फेयर एंड लवली Jesus Songs for You presents चल तुम्हारा उमा आशीष देता सदा से, आंचल में हमको रखना, आशीष देना सदा ही, आंचल तुम्हारा उमा। Jesus Songs for You. बालक वृद्ध युवा सभी जो भी आए द्वार तिहारे, बालक वृद्ध युवा सभी जो भी आए द्वार तिहारे, सबको तू देती साया, सबको तू देती छाया, आंचल तुम्हारा आशीष देता सदा से, आंचल में हमको रखना, आशीष देना सदा ही, आंचल तुम्हारा पेज नंबर 820। Ikutam san Bapa mi sembla, ikas talian tuka gita gata, ikas kalsan tu semua kerta, ikutan cium ketrikta, puvisnana tamka, नवो जीव देवोल तुझे बुर्गी करम का पवित केल्याय, पुनर्जीवन सल्या ख्रिस्ताचे कृपेन, सस्नी जीवितम का सोडून दिलाय, एक कुटुंब साम बापा आम्ही संभल्याव, एका स्थळान तुका गीता गाता,
एकाच काळसान तुझो मोग करता एकवटांचे एकत्रेकता बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा देवासो मोग आणि पवित्र आत्म्यासो एकवट तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. डिलिशा डिओला डिसोजा मुंबई सांत आंतोनीच्या मजतीन मेळलेल्या उपकारां खातीर हे मीस अर्घ बलिदान जावन भेटयतात. तांच्या पासून आमी मागया मुखल्या दिसांनी सांत आंतोनीची मजत देवाचो आधार तांकां फावो जावच्या खातीर. आज सोनवाराचो दीस मोरयेमायेच्या भक्तीपणाक भेटोवन दिल्लो दीस. मोरयेमाय आमकां हर एकल्यांकी वर्ती देख जावन आसा. जेजूच्या मिसावांत सुरवेर तावन अखेर पर्यंत ताच्या सांगाता रावुल्ली आनी तशेंच ताची प्रथम शीस सक्कड शिसां प्रास चड मापान पाटलाव केल्ली व्यक्ती मोरयेमाय जावन आसा. आनी जेजून तिका आमची सक्टांची आवय करून आमकां देख दिल्या. तिच्या देखीकाल जेजूचो पाटलाव करूंक आमी सोम्या लागीं मागया आनी आमचे प्रयत्न आमी करया. हे मिसाचे बलिदान आमी भेटयत आसतना आमच्या लागीं जायत्या जाणांनी मागोवंक विनंती केल्ली आसा वेगवेगळ्या गरजां खातीर. त्या सर्वांच्या गरजां खातीर हे मिसाचे बलिदान भेटोवन ह्यो गरजो देवा मुखार आमी उबारुया समर्पिया. देव सकटांकी पळयता ताची काकुळतू आनी ताची दया सर गरजेवंतांतय वळोवन वचोन दी आनी तांकां गरजाचे उपकार फावो जावन दी म्हूण आमी मागया. आमच्या आसऱ्याक दान दिवची जायतीं जाणां आसात आनी तांच्या आदारान आमचो आसरो सोलोवन मुखार वेता. हे मिसाचें बलिदान आमी भेटयत आसतना त्या सर्वांच्या कुटुंबांचेर देवाची विस्तार आशिर्वादां भलायकेची आनी तशेंच समाधानाची बेसावां तांकां मेळूं दी म्हणून आमी मागया. डिवायन वर्ड TV मार्फत जायतीं जाणां ह्या मिसाच्या बलिदानांत वांटो घेवन आसात. तांकां सकटांकी देवाची विस्तार आशिर्वादां फावो जावन दीत आनी तांच्या गरजांनी देव तांकां आशिर्वादांनी भरून दी म्हणून ह्या मिसाच्या बलिदानांत प्रत्येक रितीन आमी मागता आनी मागया. एकामेका खातीर आमी भेटोवचे मिसाचे बलिदान ते देवाक मान वता तसलें जावच्या खातीर आमच्या काळीज आनी आमचें मन आमी नितळ करया. देवा तावन आनी आमच्या भाव भयणी तावन बक्षाने मागया. सांगता म्हणया हांव पातकी सर पदवेदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव उसारून सांगता. मनां चिंतून तोंडांत उसारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यात. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोवड अपराध. ह्या पासून भाग्यवान सदां सावकार मरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्पर देवा लागीं विनंती करात म्हणून प्रार्थून मागता. सर पदवेदार देव आमची काकूत करूं आमची पातकां बोगसून आमकां सासणाच्या जिविताक पावों. आमेन. सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर, क्रिस्ता काकूत कर, क्रिस्ता काकूत कर, सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर. प्रार्थुया. सर पदवेदार देवा तुवें बसयलेल्या सोडवणदाराक बऱ्या करण्याच्यो दिवटो घेवन आमी मेळोवंक वेचाक आमची काळजां सदां जागी दवर. अशें ताच्या सांगाता सर्गीच्या राजांत सासणाचें सूख भोगूंक आमकां फावो कर. हे आमी मागता आमच्या सोमिया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं. तो करो देव तुजे सभे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता
आणि राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. इजाया प्रवादेच्या पुस्तकांतले वाचा. सर्वेस्पोर देव इस्रायलाचो पवित्र जन अशें म्हणटा, खरें सियोनाच्या पोरचे तूं जेरुसलेमान वस्ती करतली आनी तूं आनीक रडची नाय. तूं उलो मारतना तो तुजी दया करतलो, तुजो ताळो आयकतच तो तुका जाप दितलो. सर्वेस्पोरान तुका कश्टांचो उंडो दिलो आनी उपद्र्याच्यो उदाक दिले जाल्यार तुजो शिक्षक आनी किलीपोन रावचो ना. आनी तुज्या दोळ्यांनी तुज्या शिक्षकांक तूं देखतली, जावं तूं उजवान वेताना जावं तूं धव्यान वेताना. तुज्या फाटल्यान तुजे कान ही उतरां आयकतले. हिस्स ती वाट तिचेरच चलोन वच. तूं भुंयत ओमताय त्या बियांक तो पावस धरतलो आनी भुंय उत्पन्न करता तो गांव भरपूर आनी घटायेचो जातलो. भुंय कोसतले बैल आनी घडवा पानकुदळ्यान आनी धंत्र्यान किसोवन दिल्ल्यो मीठ बरशिल्लो चरो जातलो. व्हड संहाराच्या दिसा बुरूज पडतले तेन्ना सगळे ऊंच पर्वताचेर आनी सगळ्या दोंगराचेर झरी फुटतल्यो आनी उदक वळतले. सर्वेस्पोर आपल्या मारा वरवीं आपल्या पोरचेक जाल्ले घय बांदून ते बरे करतल्यो. त्या दिसा चतने सुर्याच्या प्रकाशा परी जातले आनी 7 दिसाचो प्रकाश एकाच दिसा फांकलेले भाशेन सूर्याचो प्रकाश 7 पवटी चड वाडतलो. देवाचे उतार हे. श्लोक. सर्वेस्पराचेर विश्वास दवरतले सुभागी. सर्वेस्पराचेर विश्वास दवरतले सुभागी. सर्वेस्पराक वाकाना. सर्वेस्पराची स्तुती करचे कितले बरे. आमच्या देवाचे गीत गावचे कितले योग आनी दादोसकायेचे. जेरुसलेमाचे शहर सर्वेस्पोर नव्यान बांदता. इस्रायेलाच्या शिंपडलेल्यांक तोच परतून एकठांय करता. श्लोक. सर्वेस्पराचेर विश्वास दवरतले सुभागी. पापसली कालचा तो नव्यान बरी करता. ताजे गाय बांदून ती अखंड करता. नेकेत्राचो सांको ताणे सुटारयला. हर एकल्याक तो नांवान आपयता. श्लोक. सर्वेस्पराचेर विश्वास दवरतले सुभागी. वर्तो आनी बालिश्ट आमचो सर्वेस्पोर. ताचे जानवायेक मीत मिरना. कालत्याक देव उंच उबारता. खोट्याक तो धरणीक आपटिता. श्लोक. सर्वेस्पराचेर विश्वास दवरतले सुभागी. उद्गार. सर्वेस्पराचेर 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 जय. सर्वेस्पोर आमचो मुसमुदार. तोच आमचो शिकोंदार. तोच आमचो राय. तोच आमची सोडवण करतलो. सर्वेस्पराचेर सर्वेस्पराचेर सर्वेस्पोराचे जय. सर्वेस्पोर तुमचे सभे आसूं. तुमचे सोबे आसो. मातेवा प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका येसुम्या. जेजू जुदेवांच्या सिनागोगाने शिकयत, देवाच्या राजाची बरी खबर पासारीत आणि हरी एक तराची पिडाशिडा गुण करीत सर्व शहरांनी आणि हळ्यांनी भोंवतलो. लोकांचे जमे पळोवन ताचें काळीज कणवळेन भरले, कित्याक गोवळीनातल्या बोकऱ्यां बरी ते घुसपडून भिजुडले. देखून जेजू आपल्या शिसा लागीं म्हणलो, पिकावळ येतेस्त आसा पूण वावराडी थोडेच. देखून पिकाच्या धन्या लागीं ताणें आपल्या पिकाच्या शेतांत वावराडी धाडच्याक मागा. उपरांत जेजून आपल्या 12 शिसांक लागीं आपयले आनी देवसार धांवडावचो आनी सर्व रोग आनी पिडाशिडा गूण करचो अधिकार तांकां दिलो. आनी ताणें म्हळें, इस्रायल कुळयेच्या सुकोवन गेल्ल्या बोकऱ्यां मदें वसा. वेताना सर्कीचें राज लागीं पावला म्हणलो संदेश पासारीत वसा. पिडेस्तांक गूण करा, मेल्ल्यांक जीव करा, कोडकारांक नितळ करा.
देवसा दौंडया फुंक्याक तुमकां मेळ्ळा फुंक्याक तुमी दिया. देवाचें उतर हे वखणी तुका क्रिस्ता. मोगाच्या भाऊ भयणीनो, आमी नताला फेस्ताक तयारी करीत आसा. क्रिस्त येण्याचो काळ. स्वामी जेजू क्रिस्त ह्या संवसारांत जल्मून आयिल्लें फेस्त आमी आचरण करूंक आसा. सर्गार तावन ह्या भुमीचेर तो मनीस जावन आयलो. प्रथम मिशनरी देवान धरलेलो आनी ह्या संवसारांत आयिल्ल्या वेळार ताणें देवाचें राज परगट केलें. आनी त्या देवाचें राज कितें आटापून आसा? बंदंत आसल्यांक सुटका, पिडेस्तांक गूण करचें, भुकेल्ल्यांक जेवण, फातक्यांक माफी बक्षाणें. हे सर्व सोम्या जेजून परगट केलें. आनी ह्या मारिफात देव कोण म्हणलें आमकां दाखोवन दिलें. मोगाळ बाप आनी सुकून गेल्ल्या भुरग्यांक बक्षाण्या मारिफात फाटी हाडूंक अपेक्षुचो दयाळ काकुळतीचो बाप जेजून तें करून दाखयलें. ताणें आरंभ केल्लें मिसांव सगळ्या संवसारार सर्व काळांनी ते पावच्या खातीर ताणें शिसांक आपयलें, तांकां तरबेत केलें. आनी त्या तरबेतीचो एक वांटो जावन ताणें ताच्या शिसांक धाडले सुवार्थ परगट करूंक. जेजून तांकां धाडटा आसतना इस्रायल कुळयेच्या सुकोवन गेल्ल्या शेळयांक पाटी हाडच्या खातीर तांकां सुवार्थ परगट करच्या खातीर धाडले. हाचो अर्थ हो न्ही की केवल जुदेवांक मात्र जेजू सुवार्थ हाडून आयलो. स्वता जेजूच्या मिसावांत आमी पळयल्यार ताज्या मणयारपणांत ताणें जुदेव न्हय आशिल्ल्यांक की सुवार्थ परगट केल्ली आनी तशेंच मनशांक बरें केल्लें आमकां पळोवंक मेळटा. तो जल्मल्ल्या वेळार तेग राय आयले, ते जुदेव न्ही, अन्य धर्माचे. आनी तांणी येवन जेजूक नमस्कार केलो. हाचो अर्थ जेजू क्रिस्त सक्कड मनशांक सोडवणदार जावन आयला म्हूण अर्थ. जेजून असरें करता आसतनाय हेर मनशांकी ताच्या सुवार्थेचो फळ ताणें लाभासो केलो. जावं पुरो शेतापातीचो साकर ह्या कानान घालून स्त्रियेची धू ती कंडी जावन जुदेव न्हय आशिल्ली. जेजून तांकांय बरें केलें. पूण ताच्या शिसांक मात्र धाडटा आसतना तो जुदेव कुळयेच्या सुकोवन गेल्ल्या शेळयांतय धाडटा. कित्याक म्हळ्यार ताचे शीस ताचे तितले परिणात न्ही, तरबेती जोडलेले न्ही. आनी त्या देखून तांच्या तरबेतीचो एक वांटो जावन जुदेवा मध्ये इस्रायल कुळये मध्ये धाडटा. जेजू सेन्सिटीव म्हूण सांगल्यार मनशांचे कश्ट ताका अर्थ जातात, तांची शांती आनी तांचे उणेपण तांकां गुत्त आसात. देखून तो कश्टांक लोटिना. आनी हे गेल्ले शीस तांचे मणयारपण संपवन मिसांव संपोवन फाटी येता आसतना संतोशान आयले. कित्याक म्हळ्यार जेजून खंयचे मिसांव दिवन तांकां धाडिल्लें तें तांणी केल्लें. आनी जेजू देवाक अर्घ दिता आमी पळयता. पूण जेजू सर्गार सोडून गेल्या उपरांत पवित्र आत्मा देवल्या उपरांत तेच शीस केवल जुदेवा मध्ये मात्र न्ही, बगर सक्कड लोकांक सुवार्थ परगट करूंक गेले. आनी तांणी ती सुवार्थ परगट केली. कित्याक म्हळ्यार तो ते पूर्ण रितीन तरबेत जोडुल्ले आनी पवित्र आत्म्याचे देणे घेतलेले व्यक्ती जावन आसले. हे मिसाचें बलिदान आमी भेटयता आसतना सोम्याक आमी मागया आमकां मेळ्ळलो भावार्थ फळादीकपणी धैर्यान विश्वासान जिवंक आमकां गरज आसची कृपा दी सोम्या म्हणून आमी ह्या मिसाच्या बलिदानांत मागया. C49 वुंडो आणि वाईन बापा तू स्वीकार कर, माझा रक्तान ख्रिस्ताचा रूपांतर कर. मोरे पोरे जीवन आमचे तुका भेटयता, जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता.
वंडो आणि वाईन बापा तू स्वीकार कर मासा रक्तान ख्रिस्ताच्या रूपांतर कर मोरी पोरी जीवन आमचे तुका भेटयता जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता तुझी उतरां आयकून उर्बेस्त आमकां कर तुझी खुशी पाळू कृपेन आमकां पर पयल्या सेवेची आदार आमकां कर मोरयेचे आदर्श घेवन धैर्यान आमकां भर उंडो आनी वायन बापा तूं स्वीकार कर मासा रक्तान ख्रिस्ताचा रूपांतर कर मोरी पोरी जीवन आमचे तुका भेटयता जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता भाव बहिणीनो आमचे हे बलिदान सर पदवेदार देवाक मानता तसले जाव म्हणून मागात हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाने महिमेक आमचे नेके पयसुबेच्या देवा सर्वेस्पर मानून घे सर्गीच्या बापा तू आमकां दिल्ल्यांतली ही देणी एकठांय करून आमी तुका ओपून दिता ती तूं दयेन मानून घे तांचे वरवीं तुजी खरी भक्ती ह्या संवसारांत आमी करूंक पावता तशें तांचेच वरवीं सासणाची सोडवण जोडूंक आमी पावशें कर ह्या आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी आमेन सर्वेस्पर तुमचे सवय आसूं तुमचे सवे आसूं आमची काळजां उबारुया आमी ते सर्वेस्पराते उबारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया भयश आमी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदार आनी सासणाच्या देवा सर्व काळी आनी सर्वतय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिनवासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो तो किरकोळ मनशापण घेवन पयले फावटी आमच्या मध्ये आयलो तेन्ना ताणें तुजें पुर्विलें योजन पूर्ण केलें आनी सासणीक थाराणाचें दार आमकां उगडलें हे वरवीं धीर धरून आतां आमी आशेता तें तुवें बसयलेलें देणें तो वैभवान परतून येतलो तेन्ना आमकां भोगूंक मेळटलें देखून आतां देवदूता आनी सर्गीच्या सर दरबारा सांगाती तुजे महिमेचें कीर्तन आमी निरंतरी गायता पवित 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 दरबारासो सर्वेस्पर तूं सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान ओम सर्गी तुका जय ओम सर्गी तुका जय ओम सर्गी तुका जय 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 ओम सर्गी तुका जय सर्वेस्पराचे नावी येता ताका जय ओम सर्गी तुका जय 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 ओम सर्गी तुका जय बापा कोरोस तुम पवित्र तुंच सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रात्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता जावं ती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपले कुशेने कश्ट मरण सोंसुमेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची
तेच परी जेवण जाताच त्याने काल्स घेतली तुका नव्यान दिन वसलो ती आपल्या शिसांक दिली आणि मुळे तुम्ही समेस्त घेयात आणि हांतले पियेत ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि सासणी कराराचे हे रगत पातकाच्या बॉक्साने मेळच्याक तुमचे पासोत आणि समेस्त मनशां पासोत ते वारावतले हे म्हज्या उडासा करात. बाबार्ताचो गुट परगटुया. सोम्या जेसू आमी हो बुंडो खाता आणि हे कालसिंतले पियेता तितले पवटी तू वैभवान येसर आम्ही तुझे मरण परगटा. बापा जेजूच्या मरणाचो आणि पुन्हा जिवंतपणाचो आम्ही भक्तीपणी उडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सोडवणीची काल्स तुका समर्पिता. तुझे मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिनवसता आणि जेजूची कूड आनी रगत सेवतल्या आम्हा समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा अख्खे पृथ्वीचेर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भाग्यवन बापा, पेद्रू पाऊल आमच्या गोळी बापा आणि सगळ्या जाती वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुन्हा जिवंतपणाचो भरवसो धरून मेल्यांत त्या आमच्या भावा भयणीची काकुळट कर तांकां आणि तुझे इश्टगातीन मेल्ल्या समेस्तांक तुझे परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. अवकार मरिये देवाच्यो माये सांगाती भाग्यवंत जुजे तिचो पती भाग्यवंत धर्मदोतो सांत आंतोनो आणि सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांचे सांगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू तै पवित्र आत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. आमच्या सुम्यान देवा लागीं आमकां मागोवंक शिकयला बाप म्हूण उलो करून शिकयला. सोम्याची उतरां देवाची उतरां ताच्याच उतरांनी आमी सर्गियाच्या देवाक आमचो बाप म्हूण उलो करया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे रास आमकां येवं तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बोगोस आणि आमकां ताळ्ळेन पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्परा सर्व वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्तकाय आमकां दी. सर्गींचे भाग आणि आमच्या सोडवणदारा जेजू क्रिस्ताचे येणे बरवशान अत्रेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतली सुटय आणि सर्व आकातांतली वाटय. कित्याक सर्वज्ञानी पृथ्वी आनी महिमा तुजी ससनाच्या ससना. सोम्ये जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतां मुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचे दिश्ट घाल आनी तुज्या कुशा प्रमाणे तिका शांती दी. अनेक वटां सांबाळ तुजी येताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदां काल तुमचेय सोबे आसो. तुमचे सवे आसो. मोगाचो गुर्त जावन एकामेकाक शांती दिवया. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकुत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकुत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. सोम्ये जेजू क्रिस्ता तुजी कूड आनी रगत आमी सेवंक वेता ती आमचे झडती आनी केस्ताडीन जावं पूण तुज्या काकुळतीन आमच्या आत्म्या तशेंच कुडीक भलायकी आनी वखद देव.
पळया सोमी जेजू क्रिस्त देवाची शेळी संसाराचे आणि आमच्या हर एकराचे पाप तो काढता या सोम्याच्या जेवणाका पयलीं आमी सकटाय सुभागी Semia tujuh betul semaka fawana pun tujuh trans maka balai kimal jeli. D40 जेजू तुझ्या जीवनात संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात जिविताचे कान तू आत्म्याचे पोषण तू आत्मो आमचो भरताय दैवीक जीवन तुझे कान सदां दी आमकां दैवीक जीवन बर आमकां तुझे कान सदां दी आमकां दैवीक जीवन बर आमकां जेजू तुझ्या जीवनात संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात सस्ती दैवी सप तू संस्रांत आयलो लोय तू मनशा कुळा करो जीव दिलो तुझे कान सदां दे आमकां दैवीक जीवन बर आमकां तुझे कान सदां दे आमकां दैवीक जीवन बर आमकां जेजू तुझ्या जीवनात संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात उस्वाड संसारान तू दिवो काळोखान तू चलोवन आमकां वतू तुजे सावळेर तुझे कान सदां दी आमकां दैवीक जीवन बर आमकां तुझे कान सदां दी आमकां दैवीक जीवन बर आमकां जेजू तुझ्या जीवनात संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात ये वेगी ये आमच्या बिडारात राव सदांच आमच्या कळसात जायते वंशालोय तू मैमे वंशालोय तू
आदाला सुसंग संसाराचे तुझे कान सदा दी आमकां दैवीक जीवन भर आमकां तुझे कान सदा दी आमकां दैवीक जीवन भर आमकां जेजू तुझ्या जीवनाक संतोषान जमल्या स्वागत करून तुका राखून रावल्या ये बेगी ये आमच्या बिडारान राव सदांच आमच्या काळजान ये बेगी ये आमच्या बिडारान राव सदांच आमच्या काळजान E36 अर्गांदिता तुका सोमिया सगळ्या म्हज्या काळजान दिनवशी मोन म्हजे उपकार तुजो बावडून भरला व्हडा आनंदा अर्गांदिता तुका सोमिया सगळ्या म्हज्या काळजान मासान तुझ्या म्हाका पोशीत केलाय देखून अर्गां तुका सोमिया काळजान म्हज्या तुझे बिडार केलाय देखून अर्गां तुका सोमिया अर्गां दिता तुका सोमिया सगळ्या म्हज्या काळजान दिनवाशी मोन म्हजे उपकार तुजो बावडून भरला व्हडा आनंदा अर्गां दिता तुका सोमिया सगळ्या म्हज्या काळजान प्रार्थुया. देवा आमच्या बापा सासनाच्या जिविताच्या जेवणात तुवें आमकां वांटो दिलाय आणि ह्या 2 दिसांच्या संवसारांत अथीर वस्तू मध्ये जी येताना सर्गींच्या वस्तूंचो मोग करूंक आणि सदां बाळतल्या देण्याक लोबदोंक तूं आमकां शिकयताय. हो तुझ्या जेवणाचो फळ आम्हा सगळ्यांक मेळो म्हूण आमी मागता तुझ्या प्रितीवंत पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. तुमचे सवे आसूं. सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमच्यावर आपलो आशीर्वाद घालूं. आमेन. वसोन्यात क्रिस्ताचे शांतीन आणि समाधानेन तुमकां धाडता. देवाचे वडुपकार एवढत्या संता सांतंतोनी तुझ्या मागण्या वरवीं मन सुख अनवरा दिवसार आणि सरतरेचे वर्षाचे पिढा पयस करता मन उडास कर. तुझे मनिफात पिडेस्तांक भलायकी मेळता उसांबल दर्यो थंड जातात वादिवानाचे सांखले तुटून पडतात तोंटे उठून चलतात खुरडे पळयतात केपे आयकतात मने उलयतात भायर पडले वस्तू मेळतात ल्हान व्हड तुजे कडेन मागतात आनी मागले सर तांकां मेळटा. तुजे वरवीं अपयग्राचे नापय जातात आनी आमच्या सरगडसांक तूं पावताय. सर पातयेनी तुजे दवर तुजी कुमोक आमी मागता इतल्या व्हड आशेन आमी मागता ते सर आमकां सोम दी तुजी पदवी संवसारांत दाखय. आमेन.
सांत अंतोनिया पसत विनाती कर क्रिस्ताच्या बसवण्या कमी फस आमचे खातीर माग्या सर्वदार आणि सदा जिवंतच्या देवा भगवंत अंतोनीक तुवें तुजे परचे एक व्हडतो प्रसंगदार आणि तिच्या गरजांनी बडवंत आदार जावंक दिलोय. क्रिस्तांव जिणेची वाट आमी समकताना ताच्या आदारान सर मरांतले सुटाशे आणि सर आमच्या परकवण्यांनी तुजी ससाय आमी भोगिशे आमकां फोव कर. क्रिस्तांवच्या सुमे मरिफात आमेन. आस्त्या कुमोकरच्या सहदानी पासत आमच्या बाप्पा सरकींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे रास आमकां तुझी खुशी सर्गा जाता तशी संवसारान जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिताव तशी आमची पदकां बोगस आनी आमकां चडलेंत पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरी कृपे मेले समी तुझे सांगाता स्त्री आमी ते तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेसो. भगवंती मरी देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे वेळेर आमेन. महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदा सर्वदा आमेन. मुझे देवा मुझे साहेबा हांव तुज्या पांय पडटा हांव तुका अर्घ दिता आनी तसकनी नमस्कार करता और तुजो उपकार म्हणटा कित्याक जे म्हाका रचलय म्हूण निस्क्रिस्ताव केलाय म्हूण आज पर्यंत सांबाळाय म्हूण जशी बरी रातिली तसो बरो दीस सेवा म्हजो आत्मा म्हजी कूड तुज्या हातान दिता. म्हजी चिन्नां म्हजे सब म्हज्या आयच्या दिसाचे कश्ट आनी कन्यो तुका समर्पिता. तुज्या व्हडा मनाक म्हज्या बदकांच्या बरीपणा म्हज्या जेसू तुज्या कुर्साच्या आनी कश्टाच्या मरणाच्या प्रिया पासून बक्षी म्हजी सुमेस पदका म्हजी बदकांची काकूळ कर. देवा पवित्र आत्म्या दिसेबा तुजी कृपा आयच्या दिसा पदकां दवेपणान समजा तुजे उपदेश सांबाळून म्हजे कायदे पाळूंक म्हज्या बदकांची काकूळ कर म्हाका बदक्यां बक्षी. समेचे प्रिय बरी बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्या बरी गरगरीत जाली. नमान मरिये कृपेन भरले समितीचे संगाचा स्त्री आमी चड तू सदैव आणि सदैव फॉल तुझे खुशीचे जेसू. भाग्यवंती मरिये देवाचे मये आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आपले समेची साकर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जावं. नमान मरिये कृपेन भरले समितीचे संगाचा स्त्री आमी चड तू सदैव आणि सदैव फॉल तुझे खुशीचे जेसू. भाग्यवंती मरिये देवाचे मये आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये येलो. नमान मरिये कृपेन भरले समितीचे संगाचा स्त्री आमी चड तू सदैव आणि सदैव फॉल तुझे खुशीचे जेसू. भाग्यवंती मरिये देवाचे मये आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. भगवंती देवाचे माये आम पसत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या पासून आमच्या खातीर मागया येसुमिया बुड्यांचे इस्बी तुझ्या पुतां क्रिस्तान मनुष्यपण घेतलेल्या आमी सणासल्या त्याच्या कष्टाने कुर्सावरवी जीवनपणाच्या आनंदात आमी भवशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हण मागता. त्या ख्रिस्त आमच्या सुमे मरिफात आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आणि सदां सर्वता आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आणि सदां सर्वता आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आणि सदां सर्वता आमेन. देवा गल्ल्या बुड्या म्हजे रत्न्या सर्गींचे देन म्हाका दिलाय त्याच्या दबेन म्हजे मोतूच वडाय म्हाका राख सांबाळसले आमेन. भावार्थाचे विधान सर्वेस्परा देवा तो एकच देव आणि एका देवात एक सण बाप पूत आणि पवित्र आत्मा म्हणून हांव तिडसत म्हणटा. तुझो दैविक पूत मनीस जालो आणि आमच्या बदका खातीर मेलो आणि जिव्याची आणि मेल्यांची मुनसिबी करूंक येतलो म्हूण हांव सत म्हणटा. ई सता आणि कॅथोलिक पवित्र भास शिकयता ती सत जाता हांव सत म्हणटा आनी विचारता कित्याक तूं ससनीक सत आनी सनवाय आणि तुवें ते उडापी केल्यात. तू फटय नाही वा फटवण पडा नाही या बावरतान जिवंकांनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन. बरवर्षाचे विधान सर्वेस्परा देवा तुझे कृपेन सर म्हज्या पदकांचे बक्षाने आणि हेजिने उपरांत ससनीक सुख जातली म्हूण हांव बरवसता. कित्याक तूं सर्व उद्वेदार विश्वासी दयाळ आनी काकळूदार आणि तुवें ते बसयलाय या बरवर्षान जिवंकांनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन. मोगाचे विधान सर्वेस्परा देवा सर्व सुप्रासड हांव तुजो मोग करता आणि तुजे बसत म्हज्या पेल्याचो हांव मोग करता. कित्याक तूं व्हडचो अपरिमीत आणि सर बरो आणि सर मोग तुका फोवो या मोगान जिवंकांनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन. दुखीचे विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजात सर म्हज्या पदकांची हांव दूख करता आणि ती काटाळटा. कित्याक ताचे वरवीं तुजी नितीची शिक्षा म्हाका फोव जाली पूण चड करून तुका भोव बऱ्या आणि सर्व सुप्रासड मोग फोव जाल्ल्या देवाक हांवें अपमान केलो.
देखून तुझ्या कृपेच्या आधारान आणि मुखार पातळ करिना म्हूण आणि पत्क्यांचे सुमे सुखयतले म्हूण ते निश्चय करता आमेन. सत्मनचा देवा सर्वविदार बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेसू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या सपवित्र आत्म्यावरही गर्भे समयलो आमकार मर्यादा सन्मालो पोन्स पिलाच्या काळाने कष्ट असले तका कुसाल सडलो तो मेलो आणि तकाने केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांच्या परतून जिवंसलो सर्गार सडलो सर्वविदार देवबापाच्या उच्चा बसला त्यांच्या शिव्याने मेल्यांची मनशुभी करू घेतलो सत्मंता पवित्र आत्म्या कतळी पोसवे भक्तांचे विचार पत्क्यांचे भुकसाने कोडींचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. मरी एक समर्पण मुझे आणि माये हा मका सगळं सुखा दिता आणि माझे भक्तीपण तुझ्या दया दाखवच्या आयच्या दिसा हा तुका समर्पिता माझे डोळे माझे कान माझे तोंड माझे काळीस आणि मका सगळं काय जवळ नसताना देखून मोगाळी माये हा तुझे सल्ल्यावर वी रागाने सबाल मका तुझी सास आणि वस्तू मिळण्या बरी. ए मरिये पाप करलेल्या तुझ्या गर्भात कर्माची कोणीच कर सत्म बघेवन नमान मरिये कृपेन बरले समितीचे संघाचा स्त्रिया मित्र तुझे देव आणि से देवी फॉल तुझे क्षिचे जेसू भगवंती मरिये देवाचे मय आमोप्या खातीर विनंती कर आता नेमच्या मरणाच्या कडे रामे. ए मरिये पाप करलेल्या तुझ्या गर्भात कर्माची कोणीच कर सत्म बघेवन नमान मरिये कृपेन बरले समितीचे संघाचा स्त्रिया मित्र तुझे देव आणि से देवी फॉल तुझे क्षिचे जेसू भगवंती मरिये देवाचे मय आमोप्या खातीर विनंती कर आता नेमच्या मरणाच्या कडे रामे. ए मरिये पाप करलेल्या तुझ्या कर्माची कोणीच कर सत्म बघेवन नमान मरिये कृपेन बरले समितीचे संघाचा स्त्रिया मित्र तुझे देव आणि से देवी फॉल तुझे क्षिचे जेसू भगवंती मरिये देवाचे मय आमोप्या खातीर विनंती कर आता नेमच्या मरणाच्या कडे रामे. महिमा पाक आणि पिता आणि पवित्र आत्म्या साधीचा सदा निस्ता सर्वदा आमेन. बरे मन सोडून सासूचे कडे मागणे ए भगवंत जेसूच्या आणि मरियेच्या हातान तुवे प्राण केलोय मुझे जिने मरणाचे मर पडताना ए भगवंत बाप्पा जेसू आणि मरिये संगता कान घेऊन मुझे कुमके के आणि सोंदी मकाच्या वेळार आवे मागचे एकच बुजवण त्यांच्या पवित्रतान प्राण करची तुमच्या पवित्रतान शिनियंताने मरणात ए जेसू जसे मरिये मुसत मदिता आमेन. मोगाळ पुत्र सोवे आमकार मोरे आशीर्वादी आमका भगवंत कृपेचे कृपेवर आमका आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.